Now I will explain that how to make passive voice of the sentence that have advise, suggest and recommend. Advise, suggest and recommend. हाणे याद रहे त जॾहिं इहे टे verbs हुजनि जिते advise हुजे, suggest हुजे या recommend हुजे. advise जी माना आहे मशवरो ॾियणु, suggest जी माना साॻी आहे मशवरो ॾियणु, recommend जी माना आहे सिफारिश करणु. हाणे इन्हनि टिनी वर्ड्स खां पोइ जेकॾहिं gerund noun हुजे, gerund noun जो मतिलबु छा आहे त gerund noun means verb ing form में हुजे. जॾहिं बि advise, suggest या recommend इन्हनि टिनी वर्ड्स खां पोइ जेकॾहिं तव्हांखे छा मिलियल हुजे, इन्हनि टिनी खां पोइ जेकॾहिं तव्हांखे मिलियल हुजे gerund noun. gerund noun छा हूंदो आहे? gerund noun means the verb in ing form. जॾहिं इन्हनि खां पोइ verb ing form हुजे, gerund form में हुजे त उन खे पैसिव करण जे लाइ फॉर्मेशन कहिड़ी हूंदी त तव्हांखे पहिरियां सब्जेक्ट सेम रखिणो आहे. उन खां पोइ तव्हांखे जेको एडवाइस्ड मिलियल आहे या इन खां अलावा तव्हांखे जेकॾहिं सजेस्टेड मिलियल आहे या तव्हांखे रेकमेंडेड मिलियल हुजे उहो तव्हांखे सेम रखिणो आहे. सब्जेक्ट प्लस एडवाइस्ड, सजेस्टेड या रेकमेंडेड इहे तव्हांखे सेम रखणा आहिनि. उन खां पोइ तव्हांखे छाजो इज़ाफ़ो करिणो आहे? पोइ इज़ाफ़ो करिणो आहे दैट जो. उन खां पोइ तव्हां छा इस्तेमालु कंदो? प्लस ऑब्जेक्ट. ऐं उन खां पोइ ॿिया वर्ड्स तव्हांखे कहिड़ा इस्तेमालु करणा आहिनि? शुड बी. ऐं शुड बी खां पोइ वर्ब कहिड़ो फॉर्म? वर्ब थर्ड फॉर्म. ऐं पोइ अॻिते जी सेंटेंस हुजे तव्हांखे कंटिन्यू रखिणो आहे. सो रिमेंबर गाइस, व्हेनेवर जॾहिं बि इन्हनि टिनि वर्ब्स खां पोइ, कहिड़नि टिनि वर्ब्स खां पोइ? एडवाइस, सजेस्ट ऐं रेकमेंड. इन्हनि टिनी वर्ब्स खां पोइ जेकॾहिं तव्हांखे जेरंट नाउन मिलियल हुजे त उन सेंटेंस खे पैसिव वॉइस करण जो तरीक़ेकार कहिड़ो आहे त तव्हां एतिरे ताईं सेंटेंस सेम रखंदो केतिरे ताईं ही सजेस्टेड आहे या ही एडवाइस्ड आहे या ही रिकमेंडेड आहे, एतिरे ताईं सेंटेंस सेम रखणो आहे. उन खां पोइ छाजो इज़ाफ़ो करिणो आहे? उन खां पोइ तव्हांखे इज़ाफ़ो करिणो आहे दैट जो. दैट खां पोइ तव्हांखे छा इस्तेमालु करिणो आहे? ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट खां पोइ छा यूज़ करिणो आहे तव्हांखे? ऑब्जेक्ट खां पोइ शुड बी ऐं पोइ वर्ब जो कहिड़ो फॉर्म? वर्ब थर्ड फॉर्म. इहो इस्तेमालु यादि रखिजो, आम माण्हुनि खे ख़बर न हूंदी आहे त अहिड़े क़िस्म जो पैसिव वॉइस कीअं थिए थो. हाणे सेंटेंस ॾिसो लिखियलु आहे त ही एडवाइज्ड ओपनिंग अ शॉप. हुन हिकु ही एडवाइज्ड ओपनिंग अ न्यू शॉप. हुन हिकु नओं दुकान खोलण जी सलाह ॾिनी. हाणे हिते ॾिसो ही एडवाइस्ड इस्तेमालु थियल आहे ऐं उन खां पोइ जेरंट नाउन कहिड़ो मिलियल आहे तव्हांखे? जेरंट नाउन मिलियल आहे ओपनिंग. हाणे इन खे जॾहिं पैसिव वॉइस करे थो त ही एडवाइस्ड जेको आहे पहिरियां सेम रहे थो. छा खे सेम रखे थो? ही एडवाइस्ड. इन में का बि चेंजिंग नाहे कई हुन. उन खां पोइ छाजो इज़ाफ़ो कयूं था असां? उन खां पोइ असां इस्तेमालु कयूं था दैट. He advised that खां पोइ ऑब्जेक्ट a new shop should be opened. हाणे he advised opening a shop, a new shop. इन जो पैसिव वॉइस छा थिए थो? He advised that a new shop should be opened. हिन मशवरो ॾिनो त नओं दुकान खोलियो वञे. I hope you understand that. ऐं कंहिंखे डिफिकल्टी न आहे हिन में. ॿियो सेंटेंस आहे they recommended taking the patient to another doctor. And they recommended उन खां पोइ जेरंट नाउन कहिड़ो मिलियल आहे हिते? टेकिंग. माना उन्हनि सिफारिश कई त मरीज़ खे ॿिए अस्पताल खणी वञो या उन्हनि मरीज़ खे ॿिए अस्पताल खणी वञण जी सिफारिश कई. हाणे इन खे पैसिव वॉइस कीअं करे थो? पहिरियां त एतिरे ताईं सेंटेंस सेम रखियो अथसि. केतिरे ताईं? they recommended. They recommended सेम आहे. उन खां पोइ छाजो इज़ाफ़ो थियो आहे? दैट जो. They recommended that the patient should be taken to another hospital. उन्हनि सिफारिश कई त मरीज़ खे ॿी अस्पताल पहुचायो वञे. I hope you are getting my point जेका आहे उहा सम्झ में अचे थी. ॿियो सेंटेंस आहे she suggested making the tests easier. हुन टेस्ट आसान करण जी सलाह ॾिनी. She suggested making the tests easier. हाणे इन में जेरंट नाउन कहिड़ो थिए थो? इन में जेरंट आहे मेकिंग. हाणे इन खे पैसिव करण जो तरीक़ेकार कहिड़ो आहे त पहिरियां she suggested. अच्छा हिते they जी जॻह ते she यूज़ करिणो आहे तव्हांखे. my mistake. she suggested. पोइ छाजो इज़ाफ़ो थियल आहे? पोइ इन में इस्तेमालु थियल आहे that. she suggested that the tests. ऐं पोइ छा लॻंदो इन में? should be. She suggested that the tests should be made easier. माना उन मशवरो ॾिनो त टेस्टूं आसान कयूं वञनि. I hope you understand the point. Simple point आहे त जॾहिं advise, suggest या recommend इन्हनि खां पोइ जेरंट नाउन हुजे
तो उन खे पैसिव करण जो तरीक़ेकार छा आहे त एडवाइस माना पहिरियां सब्जेक्ट ऐं एडवाइस्ड सजेस्टेड ऐं रेकमेंडेड तव्हांखे सेम रखिणो आहे पोइ छाजो इज़ाफ़ो करिणो आहे तव्हांखे पोइ यूज़ करिणो आहे that खां पोइ ऑब्जेक्ट प्लस शुड बी ऐं उन खां पोइ वर्ब थर्ड फॉर्म आई होप यू अंडरस्टैंड दैट ऐं उन खां पोइ हाणे हलंदासीं नेक्स्ट पॉइंट ते the passive of WH questions WH questions जेके आहिनि उन्हनि खे असां passive wise कीअं कयूं कॾहिं कॾहिं स्टूडेंट्स खे इन्हनि में डिफिकल्टी थींदी आहे त WH वारा जेके क्वेश्चन्स आहिनि WH वारा क्वेश्चन्स छा हूंदा आहिनि जेके WH वारनि लफ़्ज़नि सां ठहनि जीअं हू आहे होम आहे विच आहे वेयर आहे वेन आहे वाई आहे हाउ आहे इन्हनि सां असां passive wise कीअं कयूं हाणे पहिरियां मां हिन में लिखियो आहे त हू वारा जेके सेंटेंसिस आहिनि छाजे करे जो इन्हनि जो तरीक़ेकार थोरो अलॻि हूंदो आहे तो हू वारनि सेंटेंसिस खे असां पैसिव वॉइस में कीअं तब्दील कयूं हाणे सेंटेंस मिलियल आहे हू रोट इट इहो कंहिं लिखियो इहो सेंटेंस आहे सिंपल पास्ट टेंस जो ऐं इन सेंटेंस में ऑब्जेक्ट कहिड़ो मिलियल आहे तव्हांखे ऑब्जेक्ट आहे इट हाणे इन खे पैसिव करण जो सिंपल तरीक़ेकार हिकिड़ो इहो आहे त तव्हां हू खे सेम रखोसि हू खे सेम रखी ऐं सिंपल पास्ट जॾहिं पैसिव थींदो त कहिड़ा हेल्पिंग वर्ब्स लॻंदा वाज़ या वर इट सां वाज़ लॻंदो त हू वाज़ इट रिटन बाय ऐं लास्ट में तव्हांखे छा यूज़ करिणो आहे बाय हू वाज़ इट रिटन बाय माना इहो कंहिंखां लिखियो वियो ऐं ॿिए तरीक़े सां तव्हां इन खे पैसिव वाइस ईअं करे सघो था जो तव्हां हू खे कटे ऐं उन जी जॻह ते तव्हांखे छा यूज़ करिणो आहे उन जी जाइ ते तव्हांखे यूज़ करिणो आहे बाय होम By whom was it written? माना इहो कंहिंखां लिखियो वियो यानी ॿई तरीक़ा जेके आहिनि उहे पॉसिबल आहिनि who was it written by or by whom was it written इन खां पोइ ॿियो सेंटेंस जेको आहे हिन में अचे थो नेक्स्ट सेंटेंस आहे who teaches you तव्हांखे केरु पढ़ाईंदो आहे सिंपल प्रेज़ेंट टेंस जो जुमिलो आहे ऐं हिन में ऑब्जेक्ट कहिड़ो आहे हिन सेंटेंस में ऑब्जेक्ट आहे यू इन जो पैसिव वॉइस छा थिए थो इन जो पैसिव थिए थो who are you taught by माना तव्हां कंहिंखां पढ़ाया वञो था who are you taught by माना हू सां पैसिव करे ऐं लास्ट में असां छा इस्तेमालु कयो आहे हिन में by ऐं ॿिए तरीक़े सां तव्हां हिन खे कीअं चेंज करे सघोसि था ॿिए तरीक़े सां तव्हां ईअं करे सघो था जो हू खे कटे ऐं तव्हांखे छा यूज़ करिणो आहे हिन में by whom are you taught माना तव्हां कंहिंखां पढ़ाया वञो था I hope you understand it guys ऐं उन खां पोइ ॿियो सेंटेंस आहे who has told you who has told you तव्हांखे कंहिं ॿुधायो आहे इहो वरी प्रेज़ेंट परफेक्ट जो जुमिलो आहे हू सां स्टार्ट थिए थो ऐं इन जो ऑब्जेक्ट आहे यू इन खे पैसिव वॉइस करण जो हिकिड़ो तरीक़ेकार त who have you been हिकिड़ो तरीक़ेकार इहो आहे त who have you been told by who have you been told by माना तव्हांखे कंहिंजे तरफ़ां ॿुधायो वियो आहे हू सां पैसिव कयूं था लास्ट में असां छा इस्तेमालु कयूं था by पर ॿियो तरीक़ो इहो आहे त तव्हां बाय खे बिगिनिंग में खणी अचो ऐं हू खे तव्हां छा में चेंज कंदो होम में बाय होम हैव यू बीन टॉट बाय होम हैव यू बीन टोल्ड सॉरी आई होप यू अंडरस्टैंड दैट गाइस तो हू वारा सेंटेंसिस जेके आहिनि उन खे पैसिव वाइज करण जे लाइ इहे ॿ तरीक़ा हूंदा आहिनि इन खां पोइ नेक्स्ट पॉइंट जेका आहे असांजी उहा थिए थी ॿिया जेके WH क्वेश्चन्स आहिनि और पैसिव ऑफ WH क्वेश्चंस मां इन जा ॿिया काफ़ी एग्जांपल्स इन में लिखिया आहिनि ऐं तव्हांखे इंशाल्लाह सम्झण में काफ़ी आसानी थींदी हाणे जुमिलो मिलियल आहे हाउ डू दे डू इट उहे इहो कीअं कंदा आहिनि हाणे हिकिड़ी ॻाल्हि ज़हन में रखिजो त ॿिया जेके WH वारा वर्ड्स आहिनि हू आहे सॉरी हू खां अलावा हू जे लाइ तव्हां बाय होम लॻाए सघो था ॿिया जेके WH वारा वर्ड्स आहिनि जी वाट आहे विच आहे वेयर आहे वेन आहे हाउ आहे उहे पंहिंजी जॻह ते सेम रहंदा आहिनि ऐं बाक़ी जीअं टेंसिस खे पैसिव कंदा आहियो उहो साॻियो ई तरीक़ो आहे जीअं ॾिसो सेंटेंस मिलियल आहे हाउ डू दे डू इट उहे इहो कीअं कंदा आहिनि सिंपल प्रेज़ेंट टेंस जो जुमिलो आहे ऐं हिन में ऑब्जेक्ट कहिड़ो थिए थो ऑब्जेक्ट थिए थो इट इन खे पैसिव वाइस कीअं करे थो हाउ इज़ इट डन माना इहो कीअं कयो वेंदो आहे उन खां पोइ ॿियो सेंटेंस आहे त वाई डिड दे किल हिम उन्हनि खे छो मारियो इहो जुमिलो वाई सां शुरू थिए थो सिंपल पास्ट जो जुमिलो आहे ऐं हिन में ऑब्जेक्ट आहे हिम इन जो पैसिव वाइस छा थिए थो इन जो पैसिव वाइस थिए थो वाई वाज ही किल्ड माना उनखे छो मारियो वियो सिंपल पास्ट जॾहिं पैसिव वाइस थींदो त वाज या वर इस्तेमालु थींदो आहे उन खां पोइ ॿियो सेंटेंस आहे व्हेन विल यू रिटर्न माय मनी तव्हां मुंहिंजा पैसा कॾहिं वापसि कंदो
when will you return my money इहो when सां शुरू थिए थो ऐं इन जो ऑब्जेक्ट जेको आहे उहो कहिड़ो थिए थो my money त हाणे इन जो पैसिव वॉइस छा थिए थो when will my money be returned when खे असां सेम रखूं था and when will my money be returned माना मुंहिंजा पैसा जेके आहिनि उहे कॾहिं वापसि थींदा I hope you understand that ऐं उन खां पोइ ॿियो सेंटेंस आहे हाउ डिड यू डू इट तव्हां इहो कीअं कयो हाउ सां स्टार्ट थिए थो ऐं ऑब्जेक्ट जेको अथसि उहो अथसि इट इन जो पैसिव वॉइस थिए थो हाउ वॉज इट डन माना इहो कीअं कयो वियो what have you decided तव्हां छा फ़ैसिलो कयो आहे इन सेंटेंस में जेको ऑब्जेक्ट आहे उहो ख़ुदि what आहे ऐं प्रेज़ेंट परफेक्ट जो जुमिलो आहे इन जो पैसिव वॉइस छा थिए थो what has been decided माना छा फ़ैसिलो कयो वियो आहे या कहिड़ो फ़ैसिलो कयो वियो आहे उन खां पोइ ॿियो सेंटेंस आहे why did they rob him उन्हनि इन खां छो उन्हनि इन खां फुर छो कई आहे उन्हनि इन खे छो फुरियो why did they rob him उन्हनि इन खां छो फुर कई इहो वाय सां शुरू थिए थो ऐं सिंपल पास्ट जो जुमिलो आहे इन में ऑब्जेक्ट कहिड़ो आहे इन में ऑब्जेक्ट आहे हिम इन जो पैसिव वॉइस छा थिए थो why was he robbed why was he robbed माना इन खां छो फुर कई वई या हू छो फुरजी वियो उन खां पोइ ॿियो सेंटेंस आहे what did she say about me हुन मुंहिंजे बारे में छा चयो हिते what ख़ुदि ऑब्जेक्ट आहे ऐं इहो सिंपल पास्ट जो जुमिलो आहे इन जो पैसिव वॉइस छा थिए थो what was said इन जो पैसिव वॉइस थिए थो what was said about me माना मुंहिंजे बारे में छा चयो वियो ॿियो सेंटेंस आहे where has he hidden the money माना हिन पैसा किथे लिकाया आहिनि where सां जुमिलो ठहे थो ऐं इन में ऑब्जेक्ट जेको आहे उहो आहे the money इन जो पैसिव वॉइस छा थिए थो where has the money been hidden where has the money been hidden माना पैसा किथे लिकाया विया आहिनि माना WH क्वेश्चंस जेके आहिनि हू खां अलावा उन्हनि जो तरीक़ेकार जेको आहे उहो ईअं ई हूंदो आहे सिंपली तव्हांखे यादि हुजे सिर्फ़ु टेंस मुताबिक़ तव्हां प्रॉपरली चेंज कयो टेंस में का मिस्टेक न थिए तव्हां खां इन में ऐं उन खां पोइ नेक्स्ट पॉइंट जेका आहे असांजी लेट मी सी अच्छा बी पॉइंट जेका आहे उहा इहा आहे बट आई विल एक्सप्लेन दैट पॉइंट टुमारो इहा पॉइंट जेका आहे